नमस्कार। आज मैं जनेऊ के गीत गाने जा रही हूँ जो बहुत ही मनमोहक और सुंदर है, इसलिए आप लोग इसे ज़रूर सुनिएगा और सुनने के बाद इसे लाइक शेयर और सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। धन्यवाद। गाया में घूमेला बरुआवा जानेउआ करे के हवे गाया के मालिक लिक जानेउआ पहिरावस के हवे गाया के मालिक जानेउआ पहिरावस गाया की मालिक गजाधर बाबा से हो उठी बैठेल हम हाई गाया के मालिक जानेउआ पहिराइब हम हाई गाया के मालिक जानेउआ पहिराइबी पटना में घूमेला बरुआवा जानेउआ करे के हवे पटना के मालिक जानेउआ पहिरावस पटना के मालिक पटना देवी से हो उठी बैठेली हम हाई पटना के मालिक जानेउआ पहिराई आरे में घूमेला बरुआवा जानेउआ करे के हवे आरे के मालिक जानेउआ पहिराइबी आरे के मालिक रन माई से हो उठी बैठेली हम हाई आरे के मालिक जानेउआ पहिराइबी बरहपुर में घूमेला बरुआवा जानेउआ करे के हमें बरहपुर के मालिक जानेउआ पहिराइबी के बरहपुर के मालिक जानेउआ पहिरावस बरहपुर की मालिक बरमेश्वर बाबा से हो उठी बैठेल हम हाई बरहपुर के मालिक जानेउआ पहिराइबी गायड़ा में घूमेला बरुआवा जानेउआ करे के हवे गायड़ा के मालिक जानेउआ पहिरावस के हवे गायड़ा के मालिक जानेउआ पहिरावस गायड़ा की मालिक सब ग्राम देवता से हो उठी बैठेले हम हाई गायड़ा के मालिक जानेउआ पहिराइबी हम हाई गाउआ के मालिक जानेउआ पहिराइबी।